राम राम जी सारयां ने, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हाँ। आज सवेरे की शुरुआत होवे है रसोई में आटा गूंदण के साथ। तो सबसे पहले तो आपने गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं भाई। आज बनावां तो हाँ 25 तारीख ने, लेकिन 26 तारीख ने आवेगा, तो आज के लिए बता रहे हैं। तो आप सब ने बहुत बहुत बधाई हो 26 जनवरी की। तो सवेरे सवेरे मैं उठ ली थी, उठ के अपना आटा उटा गूंद लिया। तो सवेरे बर्तन एक आधा हो गया था, वो करया भाई। फिर मैंने नहा धो के लेकर राम के नाम और बच्चे ठाए, मखा उठ लो भाई, मेरे बेटे ने जाना था आज गाम में। मखा ला दोनुआं खातर पहले पानी लेके आऊँ हूँ। दोनुआं खातर गर्म पानी करया और मैं पानी दे के आई। बेटा तो नहाण बड़ लिया था और बेटी इब लग उठ के नुए ऊँघण लाग रही थी। मखा उठ ले तू भी फटाफट, इसके बाद नहा लिए। मैं तो नहा ली मखा, और तेरे पापा नहा के अंदर जा लिए। मखा जल्दी काम बनेगा, मन्ने कपड़े धोने हैं। कुछ तो मैंने कपड़े धो दिए थे भाई, मशीन चला दी थी, कुछ और रह रहे थे। ले मखा पानी पी के तू फटाफट उठ, बाहर वाला ठाणे महाभारत हो जाए सवेरे सवेरे, उठ लो रे, उठ लो रे, दिमाग चाले जाए। यो देखो भाई, उठेगा तो ठीक है माँ जल्दी, नहीं तो मखा टाल होगी तेरी। बोले मम्मी यो उठा 1 मिनट में, मखा कपड़े चला रखे हैं जल्दी फटाफट। ये देखो मशीन चला दी थी। और बेटा ठाकर हमने बाथरूम में बाड़ दिया था, मखा पी के पानी फटाफट बाथरूम में पहुंच जा। बोला ठीक है। तो बच्चे नहा धो लिए थे। उसके बाद ये देखो आटा गूंद रखा, मैं तेरे खातर खाना बनाऊँ, तू खाना खा के फिर जाइए मखा। तो मेरे बेटे ते ही खाना दे दिया था मैंने, और फिर मखा झाड़ू झूड़ू काढ लूँ भाई, ला बैठ के ना थोड़ी देर। आज तो हमारे घर का बाहर का पानी सूख गया भाई, ये देखो बस थोड़ा हरा रहा उस कूण कूण में। और कपड़े मैंने सारे धो के ना सुखा दिए थे, और बेटा जा लिया था। जाए पाछा मैंने देखा, मखा हो I card तो आड़े ही भूल गया भाई। फटाफट मन्ने उसके धोरे दोबारा फोन करया, मखा रे तू I card भूल गया। बोले मम्मी यो आया दोबारा। तो मोटरसाइकिल पर दोबारा फटाफट यू टर्न लेकर ना और जल्दी सी आके दोबारा मैंने उसकी पकड़ाया। और बोला मम्मी लेट हो गया। मखा फिर तू छोड़ के गया, मैं थोड़ी ना छोड़ के गई। देकर और भेज दिया था। ये देखो वही गया फटाकेदार। हाँ, तो इसका चा चढ़ रहे थे, बाजो बाज हो रहा था जमा। मखा ठीक है, पहुँच के मेरे तो पास फ़ोन करना। बोला ठीक है मम्मी, करता हूँ अभी। मखा जा भी। तो पाछा आई तो मेरी बेटी भी जा ली थी। ले भाई स्कूटी आड़े खड़ी नहीं थी। या देखो आज मखा ल्या पाछा की सफाई कर दूँ, पहले आड़े को झाड़ू झूड़ू मार के मैंने बढ़िया सा साफ करया और फिर अपना दूध गर्म करने खातर बैठ गई। आज ये देखो उरली साइड का भी पानी उतर गया भाई, सारा साफ सुथरी सड़क हो रही थी। ये देखो मखा अंकल आओगे जब आड़े को झाड़ू मार जाएंगे और भी बढ़िया हो जाएगा। तो मन्ने अपनी आग बाली और दूध गर्म करया। इतनी देर में पाछे बैठे बैठे एक आंटी आ गई, बोला मेरा सूट ठीक करना बेटी। मखा ठीक है आंटी, इसकी बाजू ऊंची हो रही है। बोला नीची कर दे। मखा ठीक है अभी तो। तो भाई कई देर उसके धोरे बैठी रही, मखा चल भीतर चलांगे आंटी। तो भीतर भी आ गए, भीतर भी वो 10-15 मिनट बैठी रही, भी इतना टाइम पास करा। फिर मैंने उठ के दूध दाध न्यून न्यून करया, पतीला में डाल्या नहीं था जब लग। और बाहर गई तो देख कई फूल जमा मुरझा रहे थे, मैंने वो तोड़ के नीचे गेरे, मखा तो गंदे लागे हैं। पांच चार न्यून न्यून करके ना और हो गए कान। फिर मेरी बेटी आ ली थी, मैं दिन में अपना करके सारा काम रजाई में बड़ गई थी, मखा काम तो है नहीं। मैं उठी 4:30 बजे, तो बेटी बोली मम्मी मैं धूप लागे, कई दिन हो गए। मखा चल पीछे बैठांगे, आगे तो धूप है नहीं। तो पिछला गेट खोल के माँ बेटी कुर्सी डाल के ना हम उड़े बैठ गए थे भाई। कम से कम आधा पौना घंटा धूप का इंजॉय लिया और बैठे रहे। और यो देखो गाम का नज़ारा भाई, बेटा गाम में जा रहा था। ये पहले जो जोत लाण गए होंगे दादा खेड़ा पे। और ये गाम का व्यू है हमारी छत पर, ये देखो चौगरदे बांगर का एरिया हवाई जमा। ये देख लो जमा नू, कमेंट करके बताइयो कौन सा गाम है। ये देखो गाम की गली है आड़े को सारा हांड फिर के ने। और मखा रे के करन लग रहा है, बोले मम्मी गाम के नज़ारे लेऊँ हूँ। मखा न्यू हांड हांड के, बोले और न्यू देख के आऊँ हूँ भी, न्यू बेरा लगेगा गाम कड़े है। मखा बेटा न्यू नहीं हांड्या करदे, बोले कोई नहीं, मैं एक बार हांड के देख आऊँ। मखा ठीक है देख आ। ये देखो भाई जान लाग रहे दोनों, दोनों भाई भाई अपने हांड आओ मखा जाओ। और दिखाइए रे वहाँ के गाम में नया ताज़ा चल रहा है। बोले देख मम्मी सड़क पर बड़े बड़े पाइप गेर रखे। मैं यो की, बोले पाइप दाबे हैं, बेरा नहीं क्या के से उसका सप्लाई का पानी खातर दाबे हैं। मखा ठीक है, अभी तो थारे गाम में फैसिलिटी आ जाएगी। मखा न्यून देखते देखते शाम ने आ गए थे घरां। और बोले ला खाना बनाने लाग रहे हैं। मखा ठीक है, अभी तो हम भी बना लिया अपना। तो मन्ने अपना पहले कॉफ़ी बना के पी दोनों माँ बेटियां ने। मखा चले घूमण चलांगे, इब्बे तो टाइम नहीं हुआ रोटी पानी का। तो ये कफ मैंने उधेड़ तो दी थी भाई, और कपड़ा इसमें यो लगा के करूँगी थोड़ा प्लेन, सेम सेम तो पाया नहीं। तो ले मैं उधेड़ दूँ लग गया, और तो फिर तो सवेरे अपना आराम तै टाका लग जाएगा, नहीं शाम ने ला दूँगी। मेरी बेटी बोली मखा ले अब मैं झाड़ू काढ दूँ मम्मी, आप बर्तन मांज दो फटाफट, फिर घूमण चलांगे। मखा ठीक है अभी एक काम करवा दे, एक मैं कर लूँगी, जल्दी चल निकल लेंगे। ठीक है, तो हम दोनों माँ बेटी करके काम और लिकड़ लिए थे भाई। चल मखा घुमाई करके आगे, कपड़ियाँ की तह भी आके ही करूँगी। ये देखो, वो बस ग्राउंड का सारा सारा तो सफाई करते हैं, पर साइडा में जो गंद पड़ा उसने कोई नहीं साफ करता भाई। आज तो बढ़िया टेंट वेंट ला के ना एक नंबर का प्रोग्राम कर रखा था। और सालां तो बढ़िया इबकाला मैनेजमेंट बढ़िया कर रखी थी भाई बैठन बूठन की। ये देखो चौगरदे टेंट वेंट ला के, और इबकाला तो लाइन में तो हमारा वो शेड भी लगा दी है, नहीं तो खुला स्टेज होया करता, उसके ऊपर तो करया करते, पर इबकाला तो टीन लुआ के ना बढ़िया कर रखा है। हमने पाँच चार चक्कर काटे, न्यून ते न्यून, न्यून ते न्यून। मखा आड़े तो घणा भीड़ भड़ाका हो गया भाई, बालक घणा रोला मचा रहे हैं, चल वहाँ पर पिछली साइड चलांगे। तो हम माँ बेटी स्कूल की साइड आ गए थे पीछे, और घूम घाम के ने, अर ले भाई चल मखा इब घरां चालांगे। आया के ना मैंने देख्या, मखा ओहो, 6:30 हो गए, ला रोटी पानी की तैयारी करूँ। और तो किमे दिमाग में आया ना, भी थोड़ी दाल भिग गई थी, मखा ला दाल का छोंक ला दूँ। मन्ने दाल में बढ़िया तड़का लाया, और ये देखो थोड़ी सी दाल तैयार करी। मखा चल तीने जने हाँ, बेटी भी थोड़ी सी खाओगी, हमें दो हाँ खाण आले, या भी मखा सवेरे तक चलेगी दो कटोरी भी। तो मैंने थोड़ी सी दाल बनाई, आटा गूंद दिया और घी काढ़ दिया। ये देखो दूध दाध अपना सारा बाहर काढ़ दिया था मैं, जिसने ठंडा लेना होगा नॉर्मल हो जाएगा, और गर्म करवाओगे तो गर्म पी लियो। तो हाथ पैर धो के मैंने पहले राम के नाम लिए, मखा रोटी बाद में ही बनेगी। मेरी बेटी न्यू बोली, "मम्मी तेल लगा दे।" मखा बेटी टाइम नहीं है, बोले मम्मी लगा दे प्लीज। घणी रिक्वेस्ट करने के बाद मैंने इसके सर में मालिश करी, मखा मेरा काम पड़ा। बोला ना ना कर दो, आप जल्दी कर दोगे। बोला ठीक है, तो बैठ मखा मेरा आगे रगड़ूंगी तन्ने भी बैठ के ना। तो मन्ने 15-20 मिनट इसके सर में मालिश करी भाई, और इतने बैठे बैठे बात करें गई, न्यून ते न्यून, न्यून ते न्यून। 5-10 मिनट बालका धोरे बैठ के ना उनके थोड़ा मन की बात जानने का मौका मिल जाए है, तो आप भी थोड़ी बहुत देर बैठ लिया करो जी बालका। तो उसके बाद बोली मम्मी खाना। मखा बेटा भूख तो मन्ने भी लाग रही है, पर हिम्मत नहीं बहन। बोले मम्मी बना दे, ठीक है भी। तो मखा मन्ने अपनी दाल या देखो थोड़ी ही नुआई रह गई थी, मखा गरम कर दूँ, सॉरी। तो दाल गरम हो गई थी भाई, और खाना मैंने खा लिया था। बर्तन रहे थे, दोनों पापा बेटियां ने भी खा लिया था। बर्तन ही रह रहे थे, इतनी देर में इसकी ताई आ गई, न्यू बोली ले मिठाई का डब्बा। मखा ल्या दे। न्यू बोलिया न्यू दे के गए हैं। थोड़ी देर वो बैठे रहे भाई, 15-20 मिनट उनके धोरे भी बैठे रहे। फिर मैंने अपने बर्तन साफ करे करके सारा काम निपटा के मैं आ गई थी अपने रूम में। लिया मखा इब समेटूंगी ये कपड़े भाई तह के भी। तो आज के व्लॉग में इतना ही, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हंसते रहियो, मुस्कुराते रहियो, हमारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक शेयर कमेंट वगैरह कर दियो। सारे कपड़े की तह करके कुछ तो मैंने जचा दिए, इसके पापा के आड़े धर दिए, मैं सवेरे जचा के आऊँगी, इब जचाण ने कोई बारी नहीं है। तो देखो बच्चे भी लग पढ़न ला रहे हैं, चल माँ मैं लेट के अपना थोड़ा बहुत काम करूँ। तो आज का व्लॉग में इतना ही, राम राम जी सारया ने।